अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तमा नायका मम संन्यासा संन्यार्थं तान् ब्रवीमि ते। दुर्योधन आगू कहो, हे ब्राह्मण श्रेष्ठ, पांडव कर सेना कर योद्धा गिला के तो तय देखी लेली। एबरी आपन पक्ष में जे प्रधान हो माने जे हेड लाओ ओकरो बारे थोड़ा बुझी ले। द्रोणाचार्य कर जानकारी कर खातिर दुश्मन कर सेना कर बाद दुर्योधन आपन जे सेनापति लाओ ओकर बारे बताहो। समस्या कर बारे सब कुछ जानी लिए कर बाद बारी आओ आपन बारे सोचे। एटा जाने हो कि तौर पर से की खास आओ, कौन बात लेते मजबूत है जटा से उस समस्या से तो विजयी पाइबे। जिसन ते समस्या कर हर पहलू कर बारे में सोच ले ओहे रकम आपन बारे हूँ अच्छे से जानी ले।